Fitness Premi। चला तारू रहिया में ऐठ के गोरी, चला तारू रहिया में ऐठ के गोरी, देहिया उघारी के। चला तारू रहिया में ऐठ के गोरी, देहिया उघारी के। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। चल तारू रहिया में ऐठ के गोरी, देहिया उघारी के। चल तारू रहिया में ऐठ के गोरी, देहिया उघारी के। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। गजरा बाल में गजरा लगा के ओठवा में लाली, रहिया चला ताड़ू बाच के रहिया ना त कौनो धली। अखिया में गजरा बाल में गजरा लगा के ओठवा में लाली, रहिया चला ताड़ू बाच के रहिया ना त कौनो धली। बाटे मन बढ़ुआ यहाँ के लइका है, बाटे मन बढ़ुआ यहाँ के लइका केहू करी मन मानी रे। बाटे मन बढ़ुआ यहाँ के लइका केहू करी मन मानी रे। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। सचिन के मान बतिया चढ़ल जवानी में, पकड़ी के तोहरा के जबरी जे करिता छोड़ी नहाली से। यादव सचिन के मान बतिया चढ़ल जवानी में, पकड़ी के तोहरा के जबरी जे करिता छोड़ी नहाली से। ना रही मन तब मनवा बना के, ना रही मन तब मनवा बना के लेके जाई बसवारी में। ना रही मन तब मनवा बना के लेके जाई बसवारी में। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में। हई जौनपुर जिला के अहिरान हवे कोनो धलिया कवारी में।